सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रांस के राष्ट्रपति मैनो मैक्रोन के साथे आज करतन वार्ता। प्रधानमंत्री के फ्रांस पहुंचे पर होयल उनका भव्य स्वागत। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि सभे लोग के 20 घंटा काम करे के है जरूरत। आईएमए देहरादून में 9 गो वीरांगना पास आउट परेड में लेलन भाग। मधुशर्वा मलमास मेला में आयोजित कैल गेल मगही चौपाल, जेकरा में ढेरे लोग लेलन भाग। लेफ्टिनेंट जनरल धीरज सेठ बनतन अगला सेना प्रमुख। पटना में नीट परीक्षा देवे जाई परीक्षार्थी के ट्रेन लेट होवे से गुस्सा इतना चढ़ल कि वो लोग कैलन पत्थरबाजी। पटना बिस्कोमान स्थित बेल्ट्रॉन कार्यालय में लगल भीषण आग। भूमाफिया संतोष डॉन के 25 गो ठिकाना पर मारल गेल है छापा। असम में एगो एयरक्राफ्ट क्रैश कर गेल, जेकरा में 5 जवान के है मौत के खबर। अमेरिका ईरान डील अभियो है दूर। अमेरिका होर्मुज में ईरानी ड्रोन के मार गिरौलक। इटली में 92 वर्षीय सेवानिवृत्त शिक्षिका एमा मारिया मोजेंगा जुआ जैसन मिल के लगैलन दौड़। G7 summit में मिल सका प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 616 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। विष्णुपद थाना क्षेत्र के हनुमान मंदिर भीड़ एगो बेकाबू गाड़ी बाइक में मारल टक्कर। बाइक पर सवार 3 लइकन हो गलन घायल। एगो लड़का के तो गोड़ कट के डिवाइडर पर जाके टंगा गए। आमस स्थित मदर एस्तुल हुदा हैमजापुर में शायर वशीर बद्र के दिल गेल श्रद्धांजलि। खिजरसराय के मकसूदपुर में भेटाइल 700 बच्छर पुरान दुर्लभ पांडुलिपि। अब कुछ खेल के समाचार। पहल का वनडे में भारत अफगानिस्तान के 7 विकेट से हरा दिलक। अफगानिस्तान के तरफ से गुरबाज के शतक चल गए बेकार। महिला T20 विश्व कप में इंग्लैंड श्रीलंका के हरा दिलक। आज विश्व कप में भारत के मुकाबला पाकिस्तान से होए। फीफा विश्व कप में अमेरिका पराग्वे के 4-1 के बड़गर अंतर से हरा दिलक। ऑस्ट्रेलियाई ओपन में पीवी सिंधु के सफर सेमीफाइनल में हो गए खत्म। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पश्चिमी विक्षोभ के रफ्तार कमे से मानसून पड़ गया है कमजोर। चल चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।